नखत थारे रे नाम री, नखत थारे नाम री मने मोड़ी पड़ी पिछाण। कई दिन बीत्या बालपणा दादा, कई दिन बीत्या अणजाण। नखत थारे रे नाम री, मने मोड़ी पड़ी है पिछाण। ओ कई दिन बीत्या बालपणा। दादा कई दिन बीत्या अणजाण। तो आज कलयुग रे मायने नखत बना सिद्धि पुरुष देवता प्रगट्या है। कवि ने कल्पना करी है कि नखत थारे नाम री मोड़ी पड़ी है पिछाण, कई दिन बीत्या बालपणा तो कई दिन बीत्या अणजाण। नखत बना रे नाम री सदा एक कलयुग रे मायने एक नाम री बड़ी ओपना है। और अगर कोई भगत सुबह और शाम को नखत बना रो, दादे भभूता सिद्ध रो, गुरु निरंजन नाथ बाबे रो, अपनी कुलदेवी ने याद करे, बी घर रे मायने सदा सदा सुख संपत्ति रेवे, सदा है जिको घर रे मायने आनंद होड़ो रेवे, सदा है जिका घर रे मायने सगळा हंसमुख होवे। और नखत बना री एक भभूति है और जोत रो उजाळो है। कलजुग रे मायने एक दादे पोते रा घोड़ा है, भगत याद करे तो आधी रात रे टेम रे मायने सदा हाजर होवे। तो सोनियासर गांव चूरू जिले रे मायने और बठे रा शिवलाल जी सोनी जिका बंगला नगर बीकानेर में रया करे। तो सोनियासर रे मायने सोनी जी रे घरे किसी प्रकार एक नखत बना चमत्कारिक परचो दिखावे। और काई देखो नखत बना री आ लीला हो जावे। काई कवि कल्पना करे और काई नखत बना रे आगे अरदास करे के मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राजा, मारो अरे हेलो सांभल बेगो आज। अरे मैं थाने सिमरां नखत सिद्ध राजा, ओ जी मारो हेलो सांभल बेगो आज रे दादा आज। अरे स्याय करो सिद्ध राव सोलंकी। अरे पांडरी नाडी धाम सिद्धां री दादा, अठे परकट परचा भारी भारी। अरे सिमर जी करे दादो सन्मुख ऊभा। अरे पापी अरे पास नहीं जाजो। अरे मैं तो थाने सिमरां नखत सिद्ध राजा। हाय बोलो सिद्ध श्री नखत बना की, श्री नखत। तो नखत बना रा परचा वे कलजुग रे मायने, भगत लोग याद करे, हे धणी मैं थाने सिमरां नखत सिद्ध राजा, मारो हेलो सांभल बेगा आओ। नखत बना ने हेलो करे, हे दादा, और हे बना थे कठी कलजुग रे मायने देवता प्रगटिया हो, अबकी रे मायने याद करे कणे, दुख री बेला रे मायने। और दुख रे मायने हेलो करे, हाजर होवे जिके ने देवता केवे, और दुख रे मायने आडो आवे नी जिके ने आपरो कया करे। आपरे रो पराये रो ठा पड़िया करे, दुख रे मायने आदमी। दुख रे मायने जावे, हता पूछे नी जणा आदमी कह दे ना भाई, आदमी तो आदमी है भाई, म्हारे मिलण आयो है। और दुख रे मायने आदमी नहीं जावे नी जणा वो दिन भर भी माथे मायने घूम सके के वो फलाणियो आदमी म्हारे आयो कोनी। तो सोनियासर गांव रे मायने शिवलाल जी सोनी बंगला नगर बीकानेर रह्या करे। और मोटोड़ी बीमारी किसी, पहली तो बूढ़िया तो मोटोड़ी बीमारी टीबी ने कह्या करता, लेकिन आणे रे टेम रे मायने मोटी बीमारी कैंसर, मोटा मोटा नाम है कोरोना, ए बीमारी आणे बापरोड़ी है। टीबी तो देखा ही नहीं गई। तो कैंसर री बीमारी होवे, एक साल ताई छोटे छोटे डॉक्टरां ने दिखावणा हरू करिया। पछे बीमारी मोटी होगी, मोटा ही डॉक्टर बाहर कर फिर गया। जण डॉक्टर आपरो काम करे, वैद है जिको आपरो काम करे, झाड़ागर होवे जिको आपरो काम करे। हाँ, तो डॉक्टर है जिका जांच कराई और कंठा रे मायने कैंसर री बीमारी बताई। अब कैंसर री बीमारी ऐसी हुया करे, सदा नाम लेवे नी तो और क्यों हुकणो हरू हो जियो आदमी, क्योंकि मोटोड़ी बीमारी क्या करे। मोटा डॉक्टर दिखाया और मोटी बीमारी बताई, कैंसर री बीमारी बताई नी जणे शिवलाल जी घबरा गया, घर पड़ोसी कुटुंब परिवार अबे ही घबरा गया। और घबरावा जैड़ी बात है भाई, एड़ी मोटी बीमारी हो जिकर मायने हरेक ही घबरावे, नहीं डरना होवे, नहीं तो कोई डरण लाग जावे। तो साल भर तक छोटे डॉक्टर हूँ दवाई लीनी, पैसा लगाया लेकिन फर्क नहीं पड़ियो, क्योंकि डरता मोटोड़ा खने जावे कोनी, मोटोड़ा खने जावे तो मोटी बीमारी बतावे भाई। यार वही बीमारी तो कंठे रे मायने, गला रे मायने कैंसर री बीमारी, डॉक्टर जांच करी जण कह्यो भाई देखो ऑपरेशन करना पड़ी, गले ने चीरनो पड़ी के गलो बचा के कोई पेड़ी तो है कोनी, गलो तो गलो ही होवे बस। और मन में विचार करियो रे अब करां काई। तो बी जगह देखो बैठा बैठा ने काई एक नखत बना री चेतना होवे। और काई देखो शिवलाल जी सोनी जिका रे कैंसर री बीमारी हो री, काई नखत बना रे आगे फरियाद करे और काई बातां बणे देखो। हो गाम रे सोनियासर रो, अरे परचो रे केवूं दादा, अरे सुणजो रे नर और नार रे, अरे गाम सोनियासर रो परचो केवूं दादा। हो जी मारा, अरे सुण लो नी सिसराव। अरे शिवलाल सोनी ने परचो रे दीनो भाई। अरे नखत बना सिद्धना। अरे कैंसर री बीमारी बताई जद, अरे मनड़ नरया घबरा जमो। अरे मैं तो तने सिमरां नखत सिद्धराजा। यो भाई। अरे कळजुग में रे सिद्ध होई कळा रे पसारी दादा, कळा रे पसारी ये तो। अरे सुणजो नर और नार। अरे मांडवी नदी ऊपर धाम विराजे वीरा, बठे प्रगट परिचा भारी भारी हो। अरे मैं तो तने सिमरां नखत सिद्धराजा। हे वो। तो उण जागा सजना कैंसर री बीमारी और 6 महीना तक बडोड़े डॉक्टर इलाज कियो और पैसा लगाया, बर्बाद हो गया, लेकिन फर्क नहीं पड़ियो। तो शिवलाल जी सोनी जी करा एक लड़का झूमरमल सोनी नाम, नखत बना रा बड़ा ही भक्त और पांडरी नाडी धाम रा परम भगत हा और पांडरी नाडी हमेशा आया करता। नखत बना रो जागरण लागतो, नखत बना री मोटी जोत रो दिन होतो बी दिन पांडरी नाडी नुए गांव आया करता। तो झूमरमल सोनी मन में विचार करियो रे, नखत बना रा सुणा परचा और दुनिया रे मांय नखत बना दुख मेटे। और म्हारे पिताजी है जिका रे कैंसर री बीमारी है, डॉक्टर गले रे मांय कैंसर री बीमारी बताई है। जे अगर नखत बना परचा देवे और जे अगर नखत बना रा परचा होवे तो हूँ आज ही धणी रे आगे पांडरी नाडी ऊपर ऊभो नखत बना रे आगे अरदास करूं। हाँ, तो काई देखो नखत बना रे आगे झूमरमल सोनी है जिका नखत बना रे आगे अरदास करे और काई बातां बणे देखो। अरे नखत बना अरज म्हारी सुण लो। हो सिदर 16 की अरज म्हारी सुण लो। ये दुखियां रा दुखड़ा दूर कर दो, म्हारा दुखियां रा दुखड़ा दूर कर दो। धूणे वाला श्याम रे हेलो रे सुण लो। अरे नाडी वाला सिद्ध हेलो सुण लो। और शिवलाल जी सोनी, सोनी ससुराल कर कैंसर की बीमारी, म्हारो लड़को झूमरमल सोनी नखत बना रे आगे अरदास करे। अरे नखत बना ओ अरज म्हारी सुण लो। अरे सिदर 16 की अरज म्हारी सुण लो। अरे दुखियारो बना, अरे दुखियारो दुखड़ो, अरे दूर कर दो, अरे नाडी वाला श्याम रे हेलो रे सुण लो। अरे धूणे वाला श्याम म्हारो हेलो रे सुण लो। क्या बात है। अरे पांडरी नाडी ऊपर धाम विराजे। ओ पांडरी नाडी ऊपर धाम विराजे। अरे झूमर सोनी थाने, अरे अरज करे। अरे झूमर सोनी थाने अरज करे। नखत बना म्हारो हेलो सुण ले। अरे नाडी वाला श्याम रे अरज म्हारी सुण लो। क्या बात है, अमर भाई। आज रो जागरण एक श्याम, एक श्याम, श्री नखत बना के नाम, जागरण लाग रियो पांडरी नाडी धाम, नया गाम गसुकदेसर, जसरासर, नोखा तहसील। पुजारी मोहन सिंह जी सिसोदिया, जागरण आज आयोजित करता शिवलाल जी सोनी, सोनियासर आला, जिकर कैंसर की बीमारी मिटाई नखत बना। और हाल बंगला नगर बीकानेर समस्त पूरे परिवार री तरफ सूं आज पांडरी नाडी धाम रो जीवदान मिलियोड़ो, जिकर सवामणी और प्रसाद और नखत बना रो जागरण और नखत बना री या जोत। और आज साउंड री बहुत अच्छी व्यवस्था करी है गुरु कृपा डीजे साउंड सिंजगुरु, ऑपरेटिंग करता भाई ताराचंद जी सोनी, वाह भाई तार जी। यूट्यूब चैनल गुरु कृपा डीजे साउंड सिंजगुरु, आप आज रो जागरण लाइव देखोला और वी चैनल ने लाइक करोला तो नखत बना रा परचा, नखत बना रे छावलिया बड़े भाव सुणोला। धन्यवाद हो। गायक कलाकार स्वर्गवास गुरुदेव सीताराम जी पंचारिया और आज बना री हाजरी रे मायने गायक कलाकार संपत उपाध्याय, गांव मुंजासर, रेवे सिवाई बस्ती गंगाशहर बीकानेर। धन्यवाद। अमर हो जाओ भाई। और फिर नखत बना रा आगे भाई, झूमर किसी प्रकार आपरे पिताजी रे वास्ते अरदास करे, हे बना। अरे म्हारे पापा रे गळ में बीमारी। अरे म्हारे पिताजी रे, अरे गळ में बीमारी। अरे कैंसर पीड़ बताई माँ, अरे नखत बना मारो हेलो सुणजो। अरे सिद्ध सोलंकी बना हेलो सुणजो। और विशेष भक्तगण जितना भी नखत बना रे दरबार में आज पांडरी नाडी धाम रे ऊपर दीपावली रा रामा सामा 2022 रो जागरण। हाँ, इण मांयने जितना भी भक्त पधारिया, बहुत बहुत धन्यवाद है। और इण मांयने सभी आनंद देवण आला म्हारे कालू भाई सोनी, गौरी शंकर जी सोनी, राकेश जी सोनी, जितना भी भक्त पधारिया है, अब कोई नाम, अरे गौरी शंकर जी सोनी, हाँ, जियो, थारो नाम तो ले पहली। हाँ, जितना भी भक्त पधारिया है, महेंद्र जी सोनी, नखत बना टाइगर फोर्स जसरासर, जो जो भक्त पधारिया है, विराजिया है, सबने बहुत बहुत धन्यवाद है। और ऑर्गन बजारिया मुकेश भाई, ऑटोपैड बजारिया ताराचंद सैन, ढोलक बजारिया शंकर भाई, और परचे री मीठी मीठी धुन सुण रिया सीताराम जी सोनी सिंजगुरु। हाँ, और जो जो भक्त पधारिया सबने बहुत बहुत धन्यवाद है। ओ नखत बना ओ यार म्हारी सुणजो। अरे सिद्ध सोलंकी अरज म्हारी सुणजो। मारो बना, मारो दादा, मारो दुखड़ो, अरे दूर करजो, नखत बना मारो हेलो सुणजो। अरे सिद्ध सोलंकी हेलो सुणजो। बोलो श्री श्री नखत बना की। धुन जागा झूमर मल सोनी, जिका नखत बना रे आगे अरदास करी पांडरी नाडी धाम ऊपर ऊपर, और बना रे आगे अरदास करी, हे बना। के है नखत बना परचा देवे, जे अगर म्हारे पिताजी रे कैंसर री बीमारी बतावड़ी है डॉक्टर री, और जे अगर कठी जांच रे मायने नाम निशान ही नहीं आए नी, तो बिल जरूर नखत बना थारा गुण को भूलां नी और थारो नाम काठो पकड़ ले। तो वास्तव रे मायने नखत बना रो नाम काठो पकड़ियो, जिकी टेम रे मायने शिवलाल जी सोनी हा नी जिका ने पाणी को गिटी तो रोटी रा तो जीमणे रा हुपना आवता। लेकिन नखत बना एक ऐसा देवता है सजना, आज भाई शिवलाल जी सोनी है, जिका हकीकत री बात है कि नखत बना रे नाम रे माथे निर्भय होया और बेटे जवान रहा जिका नखत बना रे आगे आपणा अरदास करी, भभूति लीनी और मोहन सिंह जी नखत बना री सेवा करे जिका भभूति दीनी के हे धणी बिल जरूरी भभूति री लाज राख्या। और एड़ा एड़ा बीमारी आवे, एड़ा एड़ा दुखी भगत आवे जिका ने थे हावळ करिया जको थारो नाम है जको ई धरती रे माथे परचा भारी होवेला, दुनिया रे मायने चमत्कार होवेला, तो दुनिया रे मायने नमस्कार करने वास्ते अठे पांडरी नाडी धाम ऊपर आवेला। तो नखत बना री भभूति लेवे और नखत बना रे नाम री तांती ले पणा और भाई झूमर है जिको किसी प्रकार अठूं रवाना होवे। और काई देखो नखत बना रो नाम है जो घर रे मायने सुबह शाम उठता बैठता घर रे मायने नखत बना रे नाम रे माथे निर्भर हो जावे। तो काई नखत बना री एक कृपा हुए और किसी प्रकार उन भक्तों ने जागृत करे और काई नखत बना एक चमत्कारिक परचो दिखावे और काई बातां बन जावे। अरे कलजुग में रे मारा देव अवतारी। अरे कलजुग में बना देव तपधारी। अरे परगट परचा भारी वो बना। अरे परगट परचा भारी, मारा देव अवतारी। क्या बात है। अरे गांव रे सोनिया, अरे गांव सोनिया सर पर तोर दीनो। अरे कैंसर बीमारी मिटाई वो बना, अरे कंठोरी बेल मिटाई, मारा देव अवतारी रे। बोलो श्री श्री नखत बना की जय, बोलो पांडरी नाडी धाम की। तो उन जगह देखो पूरो परिवार शिवलाल जी रो नखत बना रे नाम रे माथे निर्भर हो जावे। 6 महीना ताई बाबे दवाई लीनी, फर्क नहीं पड़ियो सजना, लेकिन नखत बना री भभूति रे मायने बड़ी करामात है। और बूढ़िया आदमी केवे है भाई लाखों रुपया री दवाई लागे कोनी, राख आल चिपटी काम काढ़ दे। पण विश्वास राखणो पड़े भगत ने, विश्वास मोटो होया करे, बिना विश्वास खेती नहीं पाक्या करे। तो बी जगह देखो नखत बना री कृपा हुवे, धीरे धीरे कंठ री बीमारी है जिकी ठीक होणी हरू हो जावे। और घराला ने शिवलाल जी ने खुद ने ही विश्वास हो जावे कि वाकई कोई नखत बना देवता है। तो बी जगह नखत बना रे नाम रे माथे निर्भय हुए और काई देखो नखत बना री महिमा करे के वास्तव मायने नखत बना देवता है। और नखत बना रे देखो आत्मा माने, बीरे लिए हकीकत री बात है कि साक्षात भगवान मानो चाहे देवता मानो, क्योंकि आपणे नुई जिंदगी मिले। दुनिया रे मायने, संसार रे मायने जीवण वास्ते आपणे नयो जमारो मिले। नखत बना री भभूति रे मायने बड़े करामात है भक्ता। तो काई कवि कल्पना करे और काई बातां बने। कवि कल्पना करी है और नखत बना री महिमा रो बखान करियो है कि नखत बना रो वाकई नाम है। और काई नखत बना रा के भगत लोग अरदास करे। अरे किसको केवूं नखत री बातां, हे लोक भरम भूला भाई, लोक भरम में भूला, सुख सागर थारो। की, बोलो पांडी नाडी धाम की। तो उण जगह देखो भक्तों, उण भक्तों ने चेतना होई नखत बना रे नाम री। अर मन रे मांयने विश्वास करियो के वाकई कोई नखत बना देवता है। तो ज्यां ई भभूति लेवता गया, ज्यां ई नखत बना रो नाम पकड़ता गया, ज्यां ई नखत बना रो इष्ट राख्यो, तो घर रे मांयने सुख शांति होगी, कैंसर री बीमारी इसी धीरे धीरे मिटणी शुरू होगी। तो घर आळा ने विश्वास हो गयो। तो वी जगह देखो पांडरी नाडी धाम नुवे गांव आवे है, और कांई नखत बना रे आगे आपणा नाक निवाण करे के हे धणी, एड़ा परचा थारा कलजुग रे मायने घणा ही है। बाकी आज परचो म्हाने दिखायो जण म्हाने ही ठा पड़ियो के हाँ नखत बना देवता है। तो कांई नखत बना रे आगे अरदास करे और किसी प्रकार धणी रे आगे अरदास करे और कांई बातां बणे देखो। अरे हाली म्हारा मनवा, अरे धाम रे धुने। अरे हाली म्हारा मनवा, अरे पांडरी रे नाडी धाम वो। अरे धाम गया म्हारो दुख मिटसी। हाली म्हारा मनवा, अरे धाम धुने। अरे धाम सिद्धां री रे वो। अरे धाम गया म्हारो जियो हरषे। क्या बात है। बोलो बोलो तो सिद्ध महाराज की। तो उण जगह देखो नखत बना री धाम आवे, पांडरी नाडी धाम। अर शिवलाल जी सोनी नखत बना रे नाम रे माथे निर्भय हुया सदा धीरे धीरे बा 6 महीना रे मायने बीमारी ही एकदम ठीक होण लागी। मन रे मायने विश्वास हो गयो। जण मन में विचार करियो, काई ठा नखत बना हावळ करिया ना होया, क्योंकि आदमी रे गिरगिराट होए जिको ले बैठे। और गिरगिराट ना हो तो चरचराट ठीक रे, जिको आप रे पंपोळ बोक रे, बे बोक रे। मन रे मायने गिरगिराट हो गयो, भाई काई ठा नखत बना कैंसर री बीमारी हावळ करी है कि ना करी है। तो डॉक्टर कने जार भी डॉक्टर कने हाथों जांच लिखा, अर पाछी बा कैंसर री जांच करावे, तो जिके हूँ डॉक्टर जांच कर छोड़ी बी हूँ 50% एकदम बीमारी ठीक हो जावे, जण डॉक्टर ही अचंभो करियो। मन रे मायने केवे, भाई कोई देसी दवाई लीनी, कोई दूसरी दवाई लीनी, म्हाने बताओ तो खरी, म्हारे अठे ए कस्टमर पेशेंट है जिका पड़िया है घणा ही। हाँ, जण शिवलाल जी सोनी मन रे मन विचार धारण करके यो भाई एक नखत बना है देवता, ना तो कोई दवाई है, ना कोई झाड़ो है, और ना कोई बठे कोई देसी दवाई है, सिर्फ एक नखत बना रे नाम री आ भभूति है। 6 महीनों में भभूति लीनी नखत बना रे नाम रे माथे, निर्भय होयो। तो बिल जरूर है नखत बना म्हारो दुख मेट्यो है और म्हारे कैंसर जैड़ी बीमारी होती जिके ने अळगी करी है। तो डॉक्टर बड़ा खुश होया जिका ने एकदम बिल्कुल कहता भई ऑपरेशन बिना हावळ होवे कोनी, होवे कोई नी होवे, क्योंके डॉक्टर तो ओ ई कहणो है, पहली बात तो आ ईज पक्की करे। जणा पर गांव वाला खेती करिया मारवाड़ी आदमी डरपोक घणा होवे भला। यूं कहते नी कि बची कि ना बची, जणा पहली रूं बैठा होणा हरू हो जावे। घरआळा ने बड़ो दुख होयो, जणा ऑपरेशन करावणो कैंसिल करियो, और नखत बना रे नाम रे माथे सरना निर्भय हो गया, जिका रो कैंसर जैड़ी बीमारी मिट गई। तो बीं जगह देखो कांई नखत बना रो एक नाम होवे और किसी प्रकार रो धणी रे नाम रो भभूति रे मांयने उजियाळो होवे और कांई कवि कल्पना करे और कांई बातां बणे देखो। नखत बना रो नाम पकड़ लो, मत भूलो वाने वीरा। अरे नखत बना रो नाम पकड़ लो, मत भूलो वाने। अरे धूणे वाले श्याम रो नाम पकड़ लो, मत भूलो। दादी भभूता सिद्ध रो नाम पकड़ लो रे, मत भूलो। इन कलयुग रे माय। देव बड़ो अवतारी, देव बड़ो तपधारी, अरे देव बड़ो तपधारी। नखत बना रो नाम पकड़ लो, मत भूलो वीरा, मत भूलो, मत भूलो। बोलो श्री श्री नखत बना की, भभूता सिद्ध दादे की। उण जगह देखो कुटुंब परिवार हगळा ई राजी होया और कह्यो डॉक्टर साहब हाथ जोड़ के नखत बना रो नाम पकड़ लो थे मत भूलो वाने। ई धणी रो नाम री भभूति रे मांयने बड़ी करामात है। और म्हारे तो आ केसर जैड़ी भभूति होती जिके ने काया कंचन कर दी। और का तो पाणी किटणे रे हामला पड़िया करता, नी तो रोटियां जीमण लाग गया। और चोखी तरह घर रे मायने हंसता खेलता रेवता, नी जण कैंसर री बीमारी हूं हूकणा हरू हो गया। नखत बना री कृपा हुई और मन रे मांयने बड़ी विश्वास हुई और भभूति लीनी नखत बना रे नाम रे माथे निर्भय होया। दो चीज हूं अळगा रह्या जणा आज घर रे मायने लीला लहर होगी। आज वो जागण लागे तो कैंसर री बीमारी मिटाई नखत बना। परचो दीनो है, पहली चमत्कार दिखायो है, पछे आपणा नमस्कार करिए। तो एड़ो परचो सोनियासर गांव चूरू जिले रे मायने होवे, और कांई देखो नखत बना मेहर करे, किसी प्रकार रा देखो नखत बना रा गुण गावे और कांई बातां बण जावे सुणना। अरे बीरा सांझ सवेरे, अरे करजो सुमरण, गुण नखतू रा रे गाई रे। ओ सांझ सवेरे, अरे करजो सुमरण, अरे गुण नखतू रा गाई रे। अरे संपत थारो परचो गावे संपत थारी, अरे महिमा गावे। जय बोलो पांडरी नाडी धाम की। तो इसी प्रकार रो परचो सुणाई नखत बना री धाम हूँ, पांडरी नाडी हूँ। अर सोनियासर गांव रे मायने नखत बना एक भोले भगत ने जीवदान दियो, कैंसर री बीमारी मिटाई। अर नखत बना रे नाम रे माथे निर्भर हो गया। तो नखत बना रा एड़ा एड़ा परचा है सुणा, जिको आत्मा याद करे, बीरा बेड़ा पार है। बोलिए सच्चे दरबार की, बोलो धूणे वाले श्याम की। जय हो, जय हो। हमें आदि जोत रो टेम है।